नमस्कार प्रणाम। हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी 28 तारीख के शाम के 8 भरी खबर जो जुड़ल बाटे हमनी के भोजपुरी सुपरस्टारन के तरफ से। वहीं बढ़ल जाओ सबसे पहिलका खबर की ओर। तो सबसे पहिलका खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दी कि आज शाम के खेसारी लाल यादव जी के 2 नया सॉन्ग के पोस्टर जारी हो चुकल बाटे। जी हाँ, आप सबके बता दी कि आज शाम के ही खेसारी लाल यादव जी के 2 पोस्टर जारी कल गई बा। जो पहिलका पोस्टर बाटे ओकर गाना के बोल बा खोल के बटन खाई जाई मटन। जी हाँ, आप सबके बता दी कि सॉन्ग जोन बाटे आप सबके बीच में कल यानी कि 29 दिसंबर के सुबह 6:30 बजे SRK म्यूजिक पे ई सॉन्ग सुने के मिली जो कि पहिलका पोस्टर रहे। वहीं बात की जाओ दूसरा पोस्टर के, तो दूसरा पोस्टर है वैक्सीन नया साल के। जी हाँ, आप सबके बता दी कि वैक्सीन नया साल के एकर दूसरा पोस्टर जारी कर गई बा। और ई गाना के अभी रिलीज डेट सामने नहीं आई। जी हाँ, ई गाना के अभी रिलीज डेट सामने नहीं आई, लेकिन ई गाना आप सबके खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे ई गाना सुने के मिली। वहीं पे मैं फीमेल सिंगर बारी अंतरा सिंह प्रियंका। तो आप सब कमेंट में जरूर बताइम कि ई आप सबके खबर कैसन लगल। वहीं बढ़ जाओ दूसरा खबर की ओर। तो दूसरा खबर निकल के आ रहल बटे पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दी कि पवन सिंह जी के भी बहुत जल्द आप सबके बीच में एक लोकगीत आवे वाला बाटे। आप सबके बता दी कि पवन सिंह जी के अभी कोनो भी गाना हाल में 15 दिन में कोनो रिलीज नहीं भइल, लेकिन एक नया सॉन्ग आप सबके बीच में आवे वाला बा, लेकिन ओकर पोस्टर जारी नहीं कल गई। वहीं आप सबके बता दी कि नया जोन गाना आवेला बा ओकर राइटर बने प्रकाश बारूद। वहीं पे म्यूजिक दी हैं अब की बार छोटे बाबा। और बहुत जल्द आप सबके बीच में एकर पोस्टर जारी होखे वाला बा कि आखिरकार ई गाना जोन बाटे कब आप सबके बीच में रिलीज होखी। वहीं बढ़ जाओ तीसरा खबर की ओर। तो तीसरा खबर निकल के आ रहल बटे प्रमोद प्रेमी यादव के तरफ से। जी हाँ, आप सबके बता दी कि प्रमोद प्रेमी यादव के एक नया सॉन्ग रिलीज भइल बा जो सॉन्ग के बोल बा नज़र के सामने खड़ा रह। जो कि आप सबके बता दी कि जो ई सॉन्ग बाटे 80 फिल्म पे रिलीज कर दो गई बा, आज सुबह में ही रिलीज कल गई बा। तो आप सब जाके एक बारी सॉन्ग जरूर सुनम। वहीं में फीमेल सिंगर बारी प्रियंका सिंह जी। वहीं बढ़ल जाओ चौथा खबर की ओर। तो चौथा खबर निकल के आ रहल बटे रितेश पांडे जी के तरफ से। आप सबके बता दी कि रितेश पांडे जी के भी आप सबके बीच में कल यानी कि 29 दिसंबर के सुबह 6:30 बजे एक गाना रिलीज होखे वाला बा। जो गाना के बोल बा लवंडिया लंदन से लाएंगे। जो कि आप सबके बीच में इस सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पे सुने के मिली कल सुबह 6:30 बजे। तो आप सब तैयार रहम। वहीं बढ़ल जाओ पांचवा खबर की ओर। तो पांचवा खबर निकल के आ रहल बाटे अंकुश राजा के तरफ से। अंकुश राजा के भी कल यानी कि 29 दिसंबर के सुबह 6:15 में एक गाना रिलीज होखे वाला बा। जो गाना के बोल बा जारा के माजा ह रजैया। जो कि आप सबके सॉन्ग ई कल 29 तारीख के सुबह 6:15 में सुने के मिली। और ई गाना के रिलीज होखे वाला बाटे एंगल म्यूजिक से। वहीं बह जाओ छौआ खबर की ओर। तो छौआ खबर निकल के आ रहल बाटे अंतरा सिंह प्रियंका के तरफ से। अंतरा सिंह प्रियंका के भी कल सुबह एक गाना रिलीज होखे वाला बा। जो गाना के बोल बा नया साल में लवर बनाऊंगी। जो कि आप सबके बीच में कल स्पीड रिकॉर्ड भोजपुरी पे सुबह 7 बजे ई गाना के रिलीज होखे वाला बाटे। आप सबके बता दें कि अंतरा सिंह प्रियंका सिंगल ही गाना गई बारी, कोनो भी ड्यूट सॉन्ग नइखे। वहीं बह जाओ सतवा खबर की ओर। तो सतवा खबर निकल के आ रहल बटे अवधेश प्रेमी यादव के तरफ से। अवधेश प्रेमी यादव के आज शाम के 3 बजे एक गाना रिलीज भइल बा। जो गाना के बोल बा ननदो तोप के उठंगिया। जो कि आप सबके बीच में इस सॉन्ग जोन बाटे आज शाम के 3 बजे ही रिलीज कर दो गिल बा। तभी तक आप सब इस सॉन्ग नहीं सुन ले
तो आप सब जाके RCA म्यूजिक हिट पे ई सॉन्ग सुन सकत तानी जा। वहीं बढ़ जाओ 8वां और आखिरी खबर की ओर। तो 8वां और आखिरी खबर निकल के आ रहल बटे धनंजय धड़कन के तरफ से। जी आप सबके बता दी कि धनंजय धड़कन के एक न्यू ईयर सॉन्ग के पोस्टर जारी कल गई बा, जिनकी आप सब अपन स्क्रीन पे देख सकत तानी जा। ई गाना के बोल बा ए जान हैप्पी न्यू ईयर, लेकिन ई गाना के अभी रिलीज नहीं कल गई, लेकिन एकर कल रिलीज डेट सामने आ जाई, चाहे ई गाना कल आप सबके बीच में रिलीज भी हो सकत ताटे। तो कमेंट में आप सब जरूर बताइए कि आज के शाम के 8 खबर में से सबसे अच्छा खबर कौन सुपरस्टार के लगल। और जाते जाते चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी भी दबा दी। भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहीला। जय हिंद, वंदे मातरम।